डिम्पल? हाँ बाबू। के कर रहे हो? किम्मे ना, अपनी किस्मत लिखण लाग रह्या हूँ। पागल वाली हरकत करके, तेरे दिमाग में के चल रहा है? बाबू, के बताऊं, बतांदे भी शर्म आवा है। ब्याह इंसान क्यों करया करे? सुकून खातर। लेकिन वो मन्ने मिलण ए कोनी लाग रह्या। रात में थारी बहुड़िया आई, बेड पे सुत्या था, नीचे गद्दा बगा के मारया, बोली, "नीचे सो जा, या जगह तेरी कोनी, मेरी है।" करूँ तो करूँ के, या इज्जत है के मेरी? तो बेटा, किते बढ़िया डॉक्टर ने दिखा ले, खुड बिक जाएंगे, तेरा इलाज तो करा। मैं पक लिया इन सब बातां तै, हर डॉक्टर तै दिखा ली, हर बाबा धोरै जा आया, कोई समाधान ही कोनी हो रह्या। तो बेटा, मैं किस तरह बात करूं तेरी बहू तै? एक बार तेरी माँ छछराई, सब दिन उसे का मेकअप पूरा कोनी होंदा। तो बाबू, एक काम करो, मन्ने जहर लेके दे दो, मर तो जाऊंगा। के बात करण लाग रहा है तू? तो के करूं, थमे बताओ। माँ बाप की अर्थी ने औलाद कंधा दिया करे, मेरी हिम्मत कोनी इतनी। तो के हो गया, थम मेरी अर्थी ने कंधा दे दियो, नू तो सुकून मिल जाएगा कि बाप का कंधा गया बेटा। बेटा, नू ना टूटे तू, सब ठीक हो जाएगा, थोड़ा सब्र कर बस। कद ठीक हो जाएगा बाबू, बताओ, कद ठीक हो जाएगा? बातचीत कर। बातचीत किस अगली ने समझा। अगली मेरे तै दो बोल मीठे बोल के राजी कोनी, तो मैं किसने समझाऊं? तेरे बाप का कहण ते एक काम कर ले, बहुड़िया तै नू कह दे, सारी गलती मेरी, सारा कसूर मेरा, तू नू बता दे रिश्ता कुकर चालै है। जो वा जवाब देना है, वो मन्ने आके बता दिए बस। उसका जवाब मैं बता दूं बाबू? नू कहेगी, तलाक दे दे मन्ने, मैं तेरे गेल रहना कोनी चाहती। बाबू, किते ब्याह शादी में चालण खातर कह दूं ना, जद भी नू कह दे है, मन्ने तो बतांदे भी शर्म आवा, के बताऊं थारा। अरे छोड़ तू इन बातां ने, मेरे कहण ते एक बार यो काम करके देख। खड़ा हो, बात कर तू। चल के मान लो। प्रतीक, कित जाओ? कॉलेज में जाऊँ भाई। नू कहूँ था, मेरे पे दो ही पैंट है, किमे रपिये दे दे, एक पैंट ले आऊँगा। रपिये तो यार 800 ही पड़े हैं मेरे धोरै, और मन्ने भी किते जाना था। ठीक सै भाई, मन्ने लागे है पढ़ाई छोड़ के ना के दिहाड़ी करनी पड़ेगी, जिबे गुजारा हो सके, नू तो हो कोनी। तू पागल हो रहा के, इसी बात करण लाग रहा? दिहाड़ी मजदूरी करेगा तू? तो और के करूँ भाई? ये ले 800 रुपये। और बात सुन, मैं बहुत परेशान रहूँ, थम ये बात ना बोल्या करो, मेरे भीतरला में लागे है। की बात होगी भाई, नू क्यां तै बोला है? अरे किम्मे ना, बस सै कुछ परेशानी जो तन्ने बता कोनी सकता। बता दे भाई, इसी क्या परेशानी जो मन्ने कोनी बता सकता तू? अरे पागल, तू पढ़ लिख कामयाब हो जा, जिस दिन नौकरी लग जाएगा ना, उस दिन तू समझ जाएगा कि मेरे भीतरला में क्या परेशानी चल रही है। गलती होगी भाई, अर जब पीसे आली दिक्कत है ना, तो ये ले उल्टे ले ले, मेरे पै लवर है, मेरा चल जाएगा काम। इतना बड्डा ना बने, बचपन के दिन हो है ना, बड़े सुकून के हो, जी ले इनने। मेरे लिए मेरा भाई है जो सबसे पहले आता है, आँख में मेरी आंसू देख के दुनिया से लड़ जाता है। स्याणी, भूल भी जा उन बातां ने। जब आपां सही रहांगे, हंसी खुशी रहांगे, तो रिश्ता सही चले जाएगा। कौन सा रिश्ता? जिस रिश्ते में किमे है ही कोनी। कै साल हो गए अपने ब्याह ने? 6 साल हो गए। और मैं माँ नी बन सकती। तो फिर? फिर क्या फायदा इस रिश्ते का? तो फिर क्या बात होगी? के आपां बूढ़े हो गए? भगवान देगा बालक, जद हो जाएंगे। अच्छा, बुढ़ापे में बालक पैदा होंगे तो तन्ने बेरा समाज के कहेगा? लोग लांछन लगावेंगे मेरे ऊपर कि बुढ़ापे में गलत चाल गई। स्याणा, ये लांछन मेरा बर्दाश्त कोनी होगा। एक तो तू आराम तै बोल ले, बाहर सारे बैठे हैं, वे क्या सोचेंगे? हाँ, तो बाहर क्यां ने बेरा पाटना चाहिए ना कि तू मर्द कोनी। यार, तू समझण की कोशिश क्यों कर दी? तू समझ इस बात ने, तू बाड़ अपने भेजे में। तेरा कसूर कोनी, कसूर मेरे घर क्यां का है, तेरे माँ बाप का सै, जो मन्ने नरक में धक्का दी। अरे इब इस नरक में तै सारी जिंदगी बाहर नहीं निकल सकती मैं। तू पागल हो रही है के? किमे कोनी हो, समझ? पागल भी मैं ही हो रही हूँ, मेरे फूट के, जो तेरी गेला ब्याह होया जिस घड़ी में मेरा। तो तू आराम तै बोल ले, मैं आराम तै बात करना रहा हूँ तेरे तै। मन्ने आप तै कोई आराम तै बात करनी ही नहीं। तू के चाहो? तेरे तै छुटकारा। छुटकारा मतलब? मन्ने रहना नहीं तेरी गेला। तन्ने हर सितम जो मेरे पे, कुछ सोच के करया सै, कुदरत नै सिला उसका, आखिर तेरे तै दिया सै। किसकी गाड़ी लेकर आए हो यार? मेरे चाचा की ले आया हूँ यार, वो आ रहा था कॉलेज में चाची का एडमिशन करवाण। मैं बोला, मैं चाचा उड़ै ती जाके आऊँ, गाड़ी दी एक बार। अच्छा चाची, सही हो गया फिर तो, तेरी चाची के दोस्ती कर लूंगी, अपने ब्याह में कोई भी दिक्कत ना होगी। रहण दे, मेरी चाची पूरी 420 सै, वा समझ जाएगी कि हरकत ना कर दिए। फिर रोण नै क्यों हो रहे हो आप? अरे यार, घर में रोज की रोज रोला, भाई नू नू टेंशन ले राखै है, भाभी नू नू उसनै किमे किमे कही जा है, करड़ा काम हो रहा हमारा तो। कोई बात ना, जब मैं आ जाऊंगी ना थारे घर, सब कुछ ठीक कर दूंगी। के बेरा यार, के होगा, मन्नै तो लागदा कोनी अक सब किमे ठीक हो जाएगा। अर या ही बात सोच के ना हम भाभी ले आए थे। फिर? फिर के, सारा घर के टायर लगा राखे हैं, किसे नै किमे कोनी थापदी। कोई बात ना यार, सबके घर में होवे, तू टेंशन ना ले। देखी जाएगी यार, के होगा के नहीं। अरे प्रतीक। हाँ। चाय पाणी का जुगाड़ कर यार, सुक्के बैठे हो। तू बैठ ले, चल तन्नै किमे खुआ पिला आऊंगा। ए गुड़िया, पाछै नै बैठ। दिखे सै थप्पड़, इसा मारूंगी, बैठना हो तो पाछै बैठ ले, कदे कहूँ तन्नै गुड़िया। अरे ओ प्रतीक भाई, के है यो? इब्बे या किस तरह बोलण लाग रही है? जब तेरा ब्याह हो गया, तो तू मन्नै कती ए घर नै कोनी बड़न देगा, ना कदे मिले। संदीप भाई, बैठ ले यार, क्यों ढूंढ जुड़वावै है? अरे के बैठ ल्यूं? भाई तो आगे कोनी बैठा है, ये रिंगटी नै आगे नै बैठाओगा तू, हैं? चलो, तम यो तो लेके ही ना जाणा, बोनेट पे बिठा देंगे। तो बैठ ले ना, नहीं पैर नीचे दे दूंगा खिड़की खोल के। तेरी इसी पीछे सीट सै, इसी आगे है। चल। यार, मैं चाचा गाड़ी तो के मांग लिया, आफत मांग लिया। तो के करूँ बाबू, मैं? मेरी गेल्यां धक्का हो रहा है। फिर किमे बात भी तो हुई होगी बेटा। बात तो बाबू कुछ भी कोनी, बेफालतू में ज्ञान बांटे जा हैं। मैं कुछ भी कहूँ ना तो उल्टा जवाब दे हैं। फिर तो एक काम कर ना, अर घर नै आ जा, 5-7 दिन डट जाइए, तेरा जी भी और सा हो जाएगा। बाबू, अगर मैं अकेली घर आऊंगी ना तो फिर ये नाटेंगे, फिर मेरे मुंह तै किमे किमे लिकड़ेगा, मैं इन्हें ठा के धार पै धरूंगी। और तन्नै बेरा मेरे दिमाग का। फिर के करूँ तो मैं आऊँ? हाँ। ये सौ ढाल के काम सै मन्नै, और मैं ऊँ भी आंदा अच्छा ना लागूं। बाबू, बेटी तै ऊपर हो गया काम, और मैं अड़ै तिल तिल मरण लाग रही, वो कोनी दिखता। ए ठीक सै, मैं अक्षय नै लेके आ जाऊंगा, गाड़ी ले आवांगे। वो आज आड़े सै, ड्यूटी पे भी ना गया। ठीक सै बाबू। चिंता मत ना कर तू, हैं? मैं बाट देखूंगी, आ जियो याद तै। ए आ जाऊंगा। चल, पाछै करूंगा बेटा, हैं? ठीक सै। ठीक सै। गुंजन, किसका फोन आ रहा था? माँ, मेरे बाबू का फोन आ रहा था। के कह था? आण की कहवैं थे। फिर कोई काम सै के ऊँ आवैं? ना ना, आसपास मुँह खाण खातर आ रहे थे, तो बोले मैं तेरे तै मिलता चला जाऊंगा। हाय गुंजन, कहणी तो ना चाहिए बेटी, पर समधी नै ज्ञान कोन्या। किसे का दाग दुग पा रह्या हो ना, तो रिश्तेदारी में जाया ना करै। माँ, मेरा बाबू इन बातां नै कोनी मानता, फेर बेरा ना कद चक्कर लागै, इब आ रहा है तो मेरे तै मिल जाएगा। ए चक्कर लागण नै बेटी के घणी दूर सै, जी करै जब आ जावै, पर मुकाण मुकुण जाए उड़ा तो मन्नै तो थोड़ा सा अच्छा लाग्या कोनी ना, बाकी थारी सलाह बाप बेटियां की। माँ, तेरी है छोटी सोच, अर तम छोटा सोचो हो। मैं के छोटे सोचूं थी बेबे, कोई बात ना, बुला ले, देखी जागी म्हारे गेल्या तो किम बनेगी बात। और मैंने कुछ रोटी बना ली के? कोनी बनाई, पहला मैं आटा पीसूंगी, खत्म हो रहा है। आए, फिर बिजली भी कोनी बेटी, क्यां में पीसेगी? तो कोई बात ना माँ, आप ध्यान दे लो, मेरे तो ध्यान में कोनी रही, मैं बाहर काम करने चली गई। ठीक सै, सारा दिन बैठे रहो, रोटियां बना। यो तो एक दो दिन पहले पीस के धरना चाहिए ना, बिजली का भरोसा है, यो राम देख चढ़्या पड़्या है। आटा पीस के बनाऊंगी। ठीक सै। तेरी है छोटी सोच, अर तम छोटा सोचो हो। तेरी है छोटी सोच। क्या हो गया? किस चिंता में बैठी है? के चिंता में बैठी श्याणा? छोटी सोच की चिंता में बैठी हूँ। छोटी सोच? और? किमें होया भी होगा, किसी ने किमें कह दी? और कौन कहनी है हमने? एक ए है वा घर में जो सबनै मुंह में घालै है, ज्ञान बांटै है सब तै ही। इब क्या हो गया? ओ, वो के था? उसका फोन आ रहा था बाबू का, उसका का। मन्ने न्यू बूझ ली बेटी, किसका फोन आ रहा? न्यू बोली, मेरे बाबू का फोन आ रहा। वा फिर के कह था? बोली, आण की कह था, किते मुकाण आ रहा था। मन्ने न्यू कह दी, बेटी, मुकाण आए ओड़ा कोनी आया करे। बोले, थारी तो छोटी सोच सै, थम तो न्यू सो, थम तो न्यू सो, 70 ढाल की सुनाई मेरे तो। फिर उसकी आज की आदत है, वाए बात पकड़ के बैठ गई। कही जागी, उसका मुंह सै। भड़क तो होए जा है। अरे इस घर में कोई न्यू कहणिया कोनी अक इसके बालक कोनी होंदे, हम ज्यां तै दुखी सां। बस मैं तो मेरा मुंह ना बंधे राखूं तो ही ठीक सै। तो बंधे रख्या कर, इसे में सबकी भलाई सै। बंधे सै ना तो काटड़ू बाछड़ू की ढाल सिक्का ला दे, एक आधी बार बोलूं हूँ, वो ही बंद हो जाएगा। तो तन्ने बेरा कोनी के किसी है वा, एक की चार सुणावे है। सुन लेंगे, के मैं बड़ा कोना। जा, खा ले रोटी। न्यू ना वो छोरा चिंता में बावला हो रहा है। बस बूझे ना, सिर पाटन हो रहा मेरा। मेरे तो ना बोल्या जांदा इतना, और ना मेरी इतनी हिम्मत रह रही। ये वो आवें के? आंदे होंगे। मैं तो न्यू कहूँ स्याणा, वो छोटा नै और ब्याह ले, उसके भी देख लेंगे रंग ढंग, किसी का आवेगी बुढ़ापा में। एक ब्याह तो कौन सी की है? तो ब्याहना तो पड़ेगा। तो सारी एक सी आजकल है। किसी बात करण लाग रहे हो? पांचों आंगली बराबर ना होंदी। के बेरा वा इस तै बढ़िया आ जा। और कोई बात ना, काम धंधा ना करेगी तो कम तै कम म्हारी नामना तो चला देगी, म्हारी भी आत्मा ठंडी हो जा। ठीक है, म्हारे आंगण में भी बालक की किलकारी गूंजे। तरसां हैं ये कान बालक की किलकारियां खातर तो। कोई ना, मैं करूंगा भंडारी तै बात, वो रिश्ते करावे है। ठीक सै, कर लिए। अरे ये केले टंग रहे, तार लिए जा आड़े तै, मेरी कोना हिम्मत भीतर जाने की। आड़े क्या टांग दिए? ये मैं ले आई थी, आड़े बैठ गई फिर मैं कुर्सी पे। छाड मालक ते डोरा, बहुता सोची ना, लोड़ जिनाई मांग ले, वाधू लोची ना। और जी, घर में सारे ठीक सै? बस सारे ठीक ठाक सै जी, आप बताओ। आड़े तो सारे ठीक सै। किसके मुकाण जा रहे थे आप? मुकाण? हाँ जी, वो सेक्टर 13 में आ रहे थे। एक यार दोस्त था, उसका अटैक पड़ गया था। गाढ़ा ही दोस्त था अक्षय का। देख लो, कितनी छोटी छोटी उम्र में अटैक पड़ने लग गए हैं। सही कहो जी, यो खाणा पीणा इसा चाल पड़्या आजकल, सब किमे जहर का है। ए गुंजन, किमे बणा ले, तेरे बाबू आ रहे खाण पीण का। ना ना, बनाण बनूण की टाल मारो जी। गुंजन ने कह दो तैयार हो लेगी, 5-7 दिन डट्या वही घर ने। तैयार हो लेगी? वा तो न्यू कह थी जी मिलण आवें मेरे बाबू रे। इसा है जी, म्हारा भी जी ना लाग रहा घर में, अर कई दिन हो लिए। फिर चौधरी साहब बुरा ना मानियो, मुकाण आए ओड़ा लेके तो ना जाया करें बालक ने, ये म्हारा तो जी ना मानता। किसी बात करो मौसी आप, ये तो पहले ही बात होया करती। आज का जमाना के रखी जा लिया। इब न्यू है मौसी, आ रहे हैं, लेके चले जावांगे, फिर उड़े जावांगे, नहा धो के फिर उल्टे आवांगे, न्यू रह जावांगे हम तो। ठीक सै बेटा, थारा मन माना उस तरह कर लियो। बेटी, बैग पैक कर ले अपना। बाबू, बैग तो पैक कर रखे है। कै एक दिन में भेज दोगे जी? काम तो कोनी चाले म्हारा, मेरा तो काम हुंदा नी। भेज दूंगा तकाजे ते, चिंता मत ना करो, जिंदा रह बेटा। म्हारा काम कोनी चाले जी, आपने बेरा ही, मेरा तो काम धंधा हुंदा नी। वो जब कोई ना से छोड़ जाएगा। ठीक सै, हांड आओगी 5-7 दिन। ठीक सै जी। चाय पाणी बना दे गुंजन। और सुनाओ जी, काम कुम ठीक सै? आए गुंजन, इब तो सुना दे खुशखबरी। ना माँ। ये तो दवाई लेण लाग रही है तू। किमे फायदा कोनी माँ दवाई लिए का, कोनी हो बालक। नू क्यां तै बोलण लाग रही है, बावली होगी के तू? बावली मैं कोनी हो रही माँ, थम हो रहे हो। तमने सारी बात बेरा, फिर भी या बात कह तू। क्यां की मीटिंग बैठा रही हो दोनों माँ बेटी? आपने बेरा है, मेरे धोरै तो एक ही बात है। फिर वाए बात लेके बैठ गई ना। छोरी ने सुख शांति तै मत रहण दिए। 2-4 दिन खातर घर में आई सै, इका वाए टेंशन बांट दी तने। टेंशन की हो थी? आप भी अच्छी बात करो हो, पूछ तो गई है, सारे बाट देखे हैं। जब छोरी की किस्मत में यो ही लिख रख्या है, तो म्हारा जोर के चलेगा? और मैंने तो एक बात सोची है। के? उनने सारी सच्चाई बता दें, कम से कम अपने छोटे छोरे का तो ब्याह कर देंगे, नाम चल जाएगी उनकी। आपके दिमाग में कमी है के? म्हारी बेटी का क्या होगा फिर? घर तै काढ देंगे और बेइज्जती होगी वहां अलग। फिर ये बात कै दिन और लकोगी तू, नू बता ने। एक ना एक दिन तो या बात सबके स्यामी आणी सै। क्यूकर आ जाएगी बाबू? 6 साल हो गए, आज तक बेरा पाटण दिया हमने किसे तै? फिर भी बेटी, एक बार अपने दिल पै हाथ रख, अर मन्नै न्यू बता, हम उनके गैल गलत नहीं करण लाग रहे हैं? ना बापू। जै मेरी बात माने ना, तो तन्नै तलाक दवा द्यां। अरे घर नै रह जाइए, हमनै कोई दिक्कत कोनी, हम पाल ल्यांगे तन्नै। आप पागल होगे के? घणा दिमाग ना चलाओ, काम कर लो जाके नै। रासर की बात करण लाग रह्या सूं, मानो थारी मर्जी, ना मानो थारी मर्जी। इस छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। मेरी भी छोरी लाग्गै सै या। लाग्गै तो ये बात कहो ए ना। अर तू घणी दिल पर ना लिए इन बातां नै, ठीक है? कोनी ले रही माँ, आदत हो रही है। अगर बाबू नै मेरी जिंदगी तै इतना ही फर्क पड़ा था, तो फिर मेरा ब्याह क्यों करया? उसे टाइम टाल मारे। बेटी, तू बालक है, इतना ज्ञान कोनी तन्नै। दुनियादारी में रहना हंसी खेल ना है। मम्मी, दुनिया तै हम कुछ नहीं कह सकते, पर लेकिन हम घर क्यां तै कह सकां हां, म्हारा जोर अपने पै चालै है। उल्टी शिक्षा तो मैं भाई दिया ए ना करता। प्रतीक, न्यू आगे आगे चाले तै पीछे ना छुटवाए जावे। तो यार, के करूं मैं, तू बता। मन्ने मेरे घर नै बात कर ली, तन्ने भी बात करनी पड़ेगी अब तो। यार, कुकर कर लूं? क्यों ना कर सकता? जब मन्ने तेरे खातर अपने घर के मना लिए, तो तू बात भी ना कर सकता? यार, मन्ने न्यू ए कोनी बेरा अक म्हारे घर नै चाल के रहा है, कुकर बात कर लूं मैं? प्रतीक, ब्याह करणा है भाई, के आज कर ले, अर के 6 महीने बाद से कर ले, घर नै तो न्यू चाली जाएगी। तो थोड़ा ठीक हो लेण दो भाई, मैं कर लूंगा, मैं के नाटू हूँ। कितने एक दिन में ठीक होगा? तू तो मेरे तै शुरू तै ही न्यू कहता आवे है कि मेरे घर नै न्यू हो रहा है, न्यू हो रहा है। के बेरा मेरे आए तै थारे घर में सब किमे ठीक हो जा। एक बारी कर तो ले ब्याह की बात। सही कहण लाग रही है या, छोटी मोटी का तो सबकै चालै है। अरे इतना ना डरै, जी तै कोनी मारां घर के। जब मैं रहा तेरे गेली, मैं दूंगा तेरा साथ, जड़ै तन्नै चालणा उड़ै चाल लूंगा। हाँ, और जे नहीं ये बात कर सकता तो बता दे, मेरे घर के किते और बात चला लेंगे, क्योंकि तेरे में तो हिम्मत बणे कोन्या। तो करवा लेगी फिर ब्याह? तो और के करूं, मेरी तो मजबूरी हो जाएगी, करवाणा पड़ेगा। जब तू माला ही नहीं घाल सकता, तो फेरां पै खील मारण आ जाइए। जै या बात सोची भी ना, तो जान तै मार दूंगा, ठीक सै? भाई, जान तै क्यों मारै? तू इसनै बहू बणा के थारे घर नै ले जा। तो ले जाऊंगा यार, मैं के नाटू हूँ। तो कद ले जाओगा? या बुढ़ी हो लेगी जब। मन्ने मतलब ना सै, बात करनी पड़ेगी। अरे तो कर लूंगा यार, तू चिंता ना करे। इतना बड्डा कालजा कोनी, घर क्यां के आगे बोल जा। अरे रुक जा यार तू। काम है यो, सच्ची बात बता दे ना। तू जा। जा। मैं कर लूंगा बात आपे। लास्ट वार्निंग है, बता दी मन्ने तो, ना किते और जांदी दिखूंगी। यार चिंता ना कर तू, मैं आज घर नै जाके ना अर इसे बारे में बात करूंगा, ठीक सै? ठीक है, मैं तेरे ते कुछ कहना ना चाहती गुस्से में, पर के करूं, मन्ने मजबूर कर देवे तू। और किते ब्याह कराने की ना सोचिए कदे भी, नहीं मैं मर जाऊंगा। मर तो मैं भी जाऊंगी, जे किसी और गेल ब्याह कर लिया तो। मेरी कहानी तुझसे जुड़ी है, चलना वहाँ हो हम जहाँ। तारे भी सारे ये पूछते हैं, आरज़ू मेरी है क्या बता। तुझसे ही मेरी दुनिया जुड़ी है, कैसे करूँ मैं ये बयां। लाखों है चेहरे इस जहाँ में, तो क्यों तू मेरा ही बना। देवर, के बात, कित जा सै? घर नै जाऊँ भाभी, खेत में जा रहा था। अच्छा, मैं तो न्यू कहूँ थी, गुंजन कई दिन की कित जा रही है, दिखती भी कोनी। वो तो जा रही है भाभी घरां। घरां जा रही है कि भेज राखी थमने? भेजा क्या थे, उसका जी और सा हो जा, ज्यां तै जा रही है वा। रहण दे नै, और सा हो जा। शुरू शुरू में आई, जब तो तेरे पैर भी ना टिक्या करते, सारी हाण गुंजन की बात राख्या करता, हाय गुंजन, हाय गुंजन। अर इब तो न्यू है, जाए गुंजन, जाए गुंजन। भाभी, स्वाद लेने की जरूरत कोनी, तन्ने बेरा है, परिस्थिति जिसी हो ना, उसे हिसाब से इंसान ने रहना पड़ै है। परिस्थिति किसी होगी थारी? मतलब भाई, उसका जी करा था तो चली गई, इब ले आऊंगा 2-4 दिन में जाके उसने। ना, ना, तू तो न्यू कह्या करता, अक वा ना हो घरां तो मेरा जी भी ना लागे। इब के इसी आफत पड़ गई, वा अपने पीहर रहण लग गई। उसकी माँ की तबीयत खराब हो रही थी, ज्यां तै चली गई वा। तबीयत खराब के सारी हाण रहेगी? कदे तो ठीक रहेगी, कदे तो दिखे वा घर नै। मैं तो कदे चली जाऊँ, कोड़ भर भी ना दिखे। तो क्या हो गया भाभी, तो फोन पे बतला लिए, नंबर दे दूंगा। ना, ना, नंबर का तो मैं के करूँगी, नंबर तै तो तू ए बात कर लिए। मैं तो पूछूँ थी, तू टकरा गया जब पूछ ली, ना तो मन्ने भी के मतलब सै। ठीक सै भाभी, न्यू कह दिया करै, भाभी देवर के मजाक तो नहीं चालदे रह्या करें, तू मजाक करे मेरे गेली। मजाक के है, मैं तो सच्ची बात कहूँ, अर ना तू मजाक समझे तो सौ बार समझ। ठीक सै भाई भाभी, तेरे आगे तो मैं हाथ जोड़ूं, लेकिन ठीक सै, जा रही है, ले आऊंगा मैं उसने। देख लियो, ले आइयो ना तो इब तने बेरा है ना, इसा टाइम आ रहा है, इब घर कित बसे हैं, इब तो उजड़ते दिखे हैं आज के दिनां में। ठीक सै भाभी, मैं उसने जाके ले आऊंगा। ले तो आओगा, फिर तू उदास क्यों रहा करे? राजी राजी रहा कर। देखिए, गात का कती झोला सा कर लिया, माड़ा भी हो रहा तू तो किमे। बस नू ही भाभी, तन्ने बेरा है, रोटी पाणी टेम तै खांदा कोनी, खेत क्यार में पड़्या रहूं। फिर तेरी माँ कित गई? मेरी माँ तो घर नै रह है। हाँ, तो रोटी राटी वो बना देगी। ए भाभी, पंडा छोड़ दे। आजकल तो ब्याह के हैं, महाभारत हैं, एक बात रुपये लागे हैं। वो देख ले कृष्ण का छोरा, उसकी वा के बोल्या करे, रिंग सेरेमनी, उसमें 3 लाख रुपये लाग गए, और ब्याह होगा तो देखो कितने रुपये लाग जाएंगे। ताऊ, महंगाई कितनी चल रही है, महंगाई पर खर्चा है भाई। आजकल फैसिलिटी चाहिए इंसान ने। बात सुन, मेरा ब्याह 12,000 में हो गया था और उसमें कभी बच गए थे रुपये। फिर थारा टाइम पर तो हलवा हलवा में ब्याह हो जाया करता। हलवा क्यों, देसी घी। आजकल तो के बेरा के के चल रहा खाण का, 70 ढाल का खाणा पावा, इंसान पे खाया कोनी जांदा। रुक जा संदीप, बाबू फिर थारा खर्चा बचा दूं मैं। मतलब? मतलब के, मेरे एक छोरी पसंद है, कोर्ट मैरिज कर लूं मैं। अरे बेशरम, तन्ने नुए कॉलेज में भेज्या करते के? नाम डुबाओगा के मेरा? नहीं, शर्म लिहाज जमा ए कोनी। आजकल आळ्यां का तो कती ए बेधड़ा का लिहाज शर्म सा ए कोनी ने। ताऊ। पहले है ना, माँ बाप का स्यामी भी ना करदे, रिश्ता की बात कर लेंदे जब। अरे इब तो आपां बात कर ले हैं। फिर दिक्कत के है माँ, मन्ने 2 साल हो गए उसे गेल पढ़ू हूँ, अरे बढ़िया गाँव जानू हूँ। बढ़िया छोरी है, मैं जाणन ना रहता हूँ। ओ भाई, म्हारे घर के बीच में ना बोले। तू तो रहण दे, बीड़े में आग लाणा। अरे एक बात बता, तन्ने उस छोरी का खानदान का बेरा है, जाति का बेरा है के कौन है वह? बाबू, मन्ने सारा बेरा है। के बेरा है? थाम भी ओड़े चलाओ हो, जड़े थारी चाले है। नी थाम भाभी ने कोन कहंदे, उसके आगे थाम सांस कोन पाड़दे कोई सा भी। वा जड़े कहे ना, थाम ओड़े मूतो हो। तो तू के चाहवे है, हम रोज खुंड बजावां उसके गेल? जै इसी एक और आगी ना, थाम ल्याओगे तो उसी आओगी, मन्ने बेरा है। फिर के करोगे? कुआं में डूब के मर जावांगे, नाम ना तो चाल जाएगी। और लोग न्यू तो कोनी कहेंगे भजा के ल्या रहा है। ए ताई, देश ब्याह करे है नू भजा भजा के, और देख ना घर बसा रखे हैं। तू तेरी बातां ने तेरे धोरै राख। नौकरी भी लाग रही है वह, वा भी पढ़ी लिखी है और भाई भी पढ़ने लग रहे हैं। भाई, हमने किमे कोन चाहिए, म्हारी इज्जत का बट्टा ना लगवाओ तू। आता हूँ, तम थारी औलाद की खुशी नहीं देख सकते, तो फिर क्या फायदा है? तू बुलाया किसने है, न्यू बता दे मन्ने। मैं तो भाई का गेल आया हूँ, नू बोला भाई तू चल। फिर तू कर ले ना ब्याह उस छोरी गेल। ताई, जब पसंद तो इसका है, मेरे पसंद तो कोनी है, और मन्ने भी पसंद कर रखी है, वो दिन पाछे मैं कर लूंगा, उसकी उम्र कोनी हुई है। तन्ने बिगाड़या होगा यो। राबड़ी भी नहीं को मन्ने दांत दिखा बिगाड़या मैं। ठीक सै। थम बेइज्जती कराओगे मेरी। बेइज्जती आली के है? एक तो घर में शांति सा ए कोनी पहले ही। और जिबे तो कोनी। और वा भली ना लिकड़ेगी, उसकी के गारंटी भाई? अरे तो यो तो कहूँ माँ, मैं 2 साल हो गए मन्ने रहंदे ने। तन्ने तो हो गया, हमने तो कोनी देखी है। जब वो म्हारे गेल करेगी, फिर कड़े जाओगे? बेशरम, देखिए कुकर बताओ, राजी हो के म्हारे आगे। शर्म ना आंदी, बेलाज हो रहे हैं। बाबू, कित जाओ? अरे वो रामअवतार की भैंस ब्याओ थी। रुको, कित्ते कोन जाणा। क्यों? मन्ने मेरा सुसरा बुला रख्या है। वो क्यां तै बुला लिया? उनके आगे बता दूंगा सारी बात जो भी है। मतलब? मतलब कि जो भी बात होंगी वो सारे स्यामी हो जाएंगी, वो बढ़िया रहेगा। तो के बात होंगी? बाबू, सारी बात बताण की कोनी होया करें। थम देख लियो मैं के बात करूं उसते। मेरे तो भाई समझ तै बाहर है। थम फोन कर दो रामअवतार धोरै, और किसी ने बुला लेगा। वो तो चलो टाल कर दूंगा मैं, फिर बात का जिक्रा कोन करदा, के है? बता दूंगा बाबू। बाबू, जद कमी मेरे में है तो मैं उस पर क्यों थोपूं? जो मजबूरी है, हमने ही बेरा है के है के नहीं। उसने तो खुश रहण का हक सै, पूरी जिंदगी पड़ी है उसके धोरै, उसने बढ़िया छोरा मिल जाएगा। लेकिन मन्ने भी तो मेरा परिवार देखणा है, ये भी दुखी रहे हैं, उसतै के फायदा हो? नी ना वा दुखी, नी ना मेरा परिवार। इन बातां का यो ही समाधान है कि हम अलग-अलग हो जावां, इसतै उसकी भी जिंदगी सुधर जाएगी और मेरा जो होगा वो देख्या जाएगा। बेटा, भगवान के बेरा किसमें के कमी दे दे। हालात तो मन्ने भी थारे दिखण लाग रहे हैं और मेरी छोरी के भी। जब थारी आपस में नहीं बना रही, तो तै यो ही रास्ता मन्नै दिखण लाग रह्या सै। बाकी घर के बड्डे तो मेरे धोरै बैठे हैं, ये बतावेंगे के फैसला करेंगे। बात नू है जी, रोज रोज यो दुख देख्या कोन जा। घर में कलह, एक दूसरे तै नफरत। छोरा कह है, मन्नै भी ठीक लागी या बात। हमनै तो ठीक लागी, तेरा घर बर्बाद हो जाएगा वो। और ईब के बस रह्या स्याणी? क्यां तै बर्बाद हो जाएगा माँ? तो बर्बाद हो जाएगा भाई। प्रतीक रह्या, इसका ब्याह कर लेंगे, इसके हो जाएंगे टाबर। अरे चौधरण, जब दो इंसानां की ना निभै ना आपस में, तो उनका न्यारा होणा ही बहुत बढ़िया रहै। और कोई इलाज कोन्या। खामखा घर का तमाशा बण रह्या है, परे नै म्हारा। अर फिर कल कामरान नै बेरा पाटैगा, तो वे भी म्हारे ऊपर आंगळी ठावेंगे। दोनों साइड की बेइज्जती है जी। ये घर में रहैं जरूर हैं ब्याह करके, फिर अनजानां की ढाळ हैं। कोई इनके विचार नहीं मिलदे, कदे हंस बोल के बात नहीं करदे। नू है बाबू, तलाक लेणा ए सही होगा। गुंजन, बेटी, के हो गया? उल्टी क्यां तै लाग गई? ना बेरा माँ। मन्नै बेरा है, तन्नै उल्टा सीधा तो खाया कोनी। तू माँ बणन आली है। और मैं तो कहूँ, भगवान नै आच्छी सुण ली। जिस खुशी की हम बाट देखां थे ना, भगवान नै दे दी वा खुशी। मैं तेरे बाबू धोरै फोन करूँ इब्बे। हाँ माँ, मेरे तै यकीन ही कोनी हो रह्या। खुला कर दे राजा जल्दी। चलो ठीक सै, मैं पेपर तैयार करवा ल्यूँ। साइड फोन कर दूँ। दुख तो मन्नै भी सै बेटा, कितना बढ़िया। बाद में करूँ मैं फोन। मेरी बात सुणो तो। अरे बैठ्या सूं मैं, बाद में कर ल्यूँगा बात। गुंजन माँ बणन आली है। हैं? हाँ जी। अच्छा। के बात होगी जी? के हो गया जी? बात तो बताओ। भगवान नै म्हारी सुण ली जी, गुंजन माँ बणन आली है। हैं? ये तो बहुत खुशी की बात सै जी। साची कही है बड्डे स्याणां नै, उसकै घर देर सै, अंधेर कोनी। आखिर में दादी बणा ए दी मालिक नै। बस जी, थोड़े दिन के दुख थे, इब छटगे बादळ। बाबू, वा छोरी मानी रूगी है। तेरी मुस्कुराहटें चाहत मेरी, जाए ना ये जान कहीं ना मेरी। तुझको दिलाऊं मैं कैसे यकीन, तुझ में ही दिखती है मेरी खुदी।